الحمد للہ رب العالمین الصلاۃ والسلام علی اشرف الانبیاء والمرسلین وعلی آلہ الطیبین الطاہرین المعصومین المظلومین الذین اذهب اللہ عنہم رجس وطہرہم تطہیرا اما بعد فقد قال اللہ سبحانہ وتعالی فی محکم کتابہ المبین بسم اللہ الرحمن الرحیم وَإِذِ ابْتَلَىٰ إِبْرَاهِيمَ رَبُّهُ بِكَلِمَاتٍ فَأَتَمَّهُنَّ قَالَ إِنِّي جَاعِلُكَ لِلنَّاسِ إِمَامًا قَالَ وَمِنْ ذُرِّيَّتِي قَالَ لَا يَنَالُ عَهْدِ الظَّالِمِينَ۔ درود پڑھے محمد عالم۔ حضرات سامعین، سورت بقرہ جی مشہور آیت موہاں جی خدمت میں تلاوت کئی ہے ऐं उन आयत ते मां तव्हां सां ॻाल्हाइण थो चाहियां। इरशाद ख़ुदावंदीअ जॾहिं इब्राहीम जे परवरदिगार इब्राहीम खे किन कलमात में आज़मायो ऐं उन उहे कलमात पूरा करे ॾेखारिया त अल्लाह जो आवाज़ आयो, आउं तोखे तमाम इंसाननि जो इमाम बनाइण वारो आहियां। लफ्ज़ जाइलुक इसमें फ़ाइला यानी आउं तोखे बनाईंदड़ आहियां तमाम इंसाननि जो इमाम। जनाब इब्राहीम यकदम दुआ घुरी, काल वमन ज़ुरियती, परवरदिगार मुंहिंजे औलाद मां, मुंहिंजे औलाद खे न, मुंहिंजे औलाद मां। मिन बाज़ियत जे लाइ आयो यानी जनाब इब्राहीम तमाम औलाद जे लाइ दुआ न घुरी त मुंहिंजे तमाम औलाद खे इमाम बना। मिन चई जनाब इब्राहीम अलैहिस्सलाम अल्लाह खां दुआ घुरी, या परवरदिगार मुंहिंजे औलाद मां उन्हनि खे त इमाम बनाईंदी न जेके मूं जहिड़ा हूंदा। काल अल्लाह जो छो न, तुंहिंजी औलाद खे त बनाईंदुसि, लेकिन हिकिड़ो शर्त आहे, ला यनाल अहद ज़ालिमीन। इमामत मुंहिंजो मनसब आहे, इमामत मुंहिंजो उहिदो आहे, इहो मां पंहिंजो उहिदो ऐं मनसब ज़ालिमनि खे न ॾींदो आहियां। पूरो तवजो थो चाहियां जिते जिते मुंहिंजो आवाज़ थो पहुचे। मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे, मां तव्हां सां हालांकि टाइम कोन्हे, को अफ़सोस आहे त ॿ मजलिसूं आहिनि, हिकु मजलिस हुजे त मां तव्हां सां खुली बि ॻाल्हायां। अल्लाह जो आवाज़ है त जॾहिं इब्राहीम जे परवरदिगार इब्राहीम खे किन कलमात में आज़मायो ऐं उन उहे कलमात पूरा करे ॾेखारिया त अल्लाह जो आवाज़ है, मां तोखे तमाम इंसानियत जो इमाम थो बनायां। आवाज़ है मुंहिंजे औलाद मां, आवाज़ है तुंहिंजे औलाद खे ॾींदुसि, लेकिन हिकिड़ो शर्त आहे ऐं उहो शर्त इहो आहे त ही मुंहिंजो मनसब आहे, इमाम मनसब आहे, इमामत मुंहिंजो उहिदो आहे। आउं अल्लाह इहो उहिदो ज़ालिमनि खे न ॾींदुसि, चाहे तुंहिंजो औलाद छो न हुजे। मां सम्झां थो जेकॾहिं हिकु आयत सम्झ में अची वञे त शायदि तमाम दीन जो फ़लसफ़ो सम्झ में अची वञे। नबीअ जो पुटु छो न हुजे, पर जे ज़ालिम, नबीअ जो पुटु छो न हुजे पर जेकॾहिं ज़ालिम त अल्लाह उन खे बि इमामत नथो ॾे। बाबा घबरायो न, मूं ॾे ॾिसो, पखी
खे वरी ने ॾिस हक़ीक़त आहे कुझु माण्हू ॿाहिरि जा आहिनि मुल्तान जा आहिनि लाहौर जा आहिनि जेकॾहिं चओ त मां उर्दूअ में पढ़ां तव्हांजे सिंधी नाराए हैद ठीकु आहे बाबा नाराए हैदरी बस तकरीर मां सिंधीअ में थो कयां मां मजबूर आहियां मां उन्हनि खां माफ़ी थो वठां मां अॼुकल्ह मुंहिंजा दोस्तो जल्दी जल्दी तकरीर शुरू थी वञे मां इब्राहिम जे परवरदिगार जॾहिं इब्राहिम खे किन कलमात में आज़मायो मां अर्ज़ कयो त जेकॾहिं मुंहिंजे तफ़सीर में हुजे हा त शायदि चवनि हा त ही शीयनि जा अल्फाज़ आहिनि लेकिन मां हिकिड़ो जुमिलो रिपीट थो कयां छाकाणि कल्ह इहो मुंहिंजो मौज़ू न हुयो कल्ह मुंहिंजो मौज़ू ॿियो हुयो राणीपुर में लेकिन हिकिड़ो जुमिलो थो दोहरायां त इहे कहिड़ा कलमात आहे यानी नबूअत शुरू थी जनाबे आदम खां रिसालत शुरू थी जनाबे नूह खां इमामत शुरू थी जनाबे इब्राहिम खां नबी ख़बरूं ॾींदड़ ख़बरूं ख़तम नबूअत जो कमु ख़तम रसूल जी माना है पैगाम पहुंचाए पैगाम ख़तम रिसालत जो कमु ख़तम लेकिन इमाम जी माना है दीन जो रस्तो ॾेखारींदड़ दीन जो रस्तो ॾेखारींदड़ जेसी ताईं दीन ऐं दीनदार रहंदा तेसी ताईं हिक इमाम जी ज़रूरत आहे जेको हर ज़माने में दीन जो रस्तो ॾेखारींदो रहे बस नाराए हैदरी इहो ई फ़र्क़ु आहे 72 मज़हबनि में ऐं शिया मज़हब में त 72 वटि अॼु को बि इमाम कोन्हे असां वटि इमाम आहे जन वटि कोन्हे उहे चवनि था इहदिना सिरातल मुस्तक़ीम या अल्लाह असांखे रस्तो ॾेखार ॾेखार इन्हे जे करे था चवनि जो उन्हनि वटि इमाम कोन्हे जेकॾहिं इमाम हुजे हा त इहा दुआ कढनि हा ऐं असांजो आहे त जेकर था चऊं या अल्लाह जंहिं रस्ते ते आहियूं उन रस्ते ते असांखे क़ाइम रख नाराए हैदरी समझ में ॻाल्हि आई मुंहिंजा दोस्त मुंहिंजा बुजुर्ग अल्लाह जो आवाज़ आहे उहिदो आहे मनसब आहे इहो उहिदो ॾींदुसि तुंहिंजी औलाद खे लेकिन उन्हें खे न जेको ज़ालिम पूरो तवजो थो चाहियां तव्हांजे ख़यालात खे रूहनि खे मबज़ूल कराए तकरीर शुरू थो कयां मां अर्ज़ कयो मुंहिंजा दोस्तो ही मौजूज़ो केॾा बि सियासतदान छो न हुजनि करोड़ा रुपया ख़र्च कंदा पोइ बि हेतिरा माण्हू कठा न थींदा पूरो तवजो थो चाहियां मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो अल्लाह जो आदेश मां उहिदो ज़ालिमनि खे न ॾींदुसि 8 आयतूं मां पढ़ंदुसि लेकिन 8 आयतुनि पढ़ण खां अॻु में हिकिड़ो जुमिलो थो चवां सॼी तकरीर मुंहिंजी अॼोकी जेका आहे लफ़्ज़ इमामत छाकाणि त क़यामत जो तालुक़ इमामत सां आहे नबूअत सां न क़यामत जो तालुक़ तौहीद सां न आहे इमामत सां आहे छाकाणि क़ुरान में लफ़्ज़ आहिनि सूरत यौमा नदऊ कुल उनासिम बिइमामिहिम क़यामत जे ॾींहुं हर इंसान खे सॾींदासीं हुन जे इमाम सां गॾु यानी इमामत जो ताल्लुक़ क़यामत सां तंहिंजे करे अॼोकी मुंहिंजी तकरीर लफ़्ज़ इमामत लेकिन इहो उहिदो ज़ालिमनि खे न मिलंदो ऐं सभ खां पहिरीं अल्लाह जो आवाज़ है सूरत लुक़मान में इन शिरक लज़ुल्मुन अज़ीम सभ खां वॾो ज़ुल्म शिरक सभ खां वॾो ज़ुल्म शिरक थी थो सघे तव्हांजो ज़हन वियो हुजे त बाबा जिन बुतनि जी पूॼा कई उहे मुशरिक आहिनि ॿिया मुशरिक न आहिनि पूरो तवजो थो चाहियां पूरो तवजो हर
कजे चेहरे ते मुझी नज़र मां तो थी तो सके से न तवाजो भुतंदा हलियो वियो हुजे लेकिन मां हैरान हातल सूरत यूसुफ में अल्लाह जो आवाज आयो ऐ अल्लाह पंहिंजे रसूल सां मुखातिबा वमा युमिन अक्सरहुम बिल्लाह इल्ला वहुम मुशरिकून मुंहिंजा हबीब जन तो ते कलमू पढ़ियो न जेके मुसलमान थी आया आहिनि इन्हनि में मुसलमान आइण खां पोइ ईमान आइण खां पोइ इन्हनि में अक्सरियत मुशरिकनि जी थई शायद लाउड स्पीकर जो आवाज बाहर घणो अंदर थोरो बाबा समझ में अचे पई थी गुफ्तगू पूरो तवज्जो तो चाहिए वमा युमिन अक्सरहुम बिल्लाह इल्ला वहुम मुशरिकून मुंहिंजा हबीब ईमान आइण खां पोइ नमाज़ूं पढ़नि था रोज़ा बि रखनि था कलमूं बि पढ़नि था पर उन खां पोइ बि इन्हनि में अक्सरियत मुशरिकनि जी अथई अक्सरियत मुशरिकनि जी अथई त जी माना हरू भरू बुतनि जी पूजा करणु शिरक न आहे पर को ॿियो बि शिरक आहे जेको कलमे पढ़ण खां पोइ नमाज़ पढ़ण खां पोइ बि नथो वञे अचो क़ुरान खां पुछूं त उहो शिरक छा आहे बाबा ॻाल्हाईंदा हलो मूंसां जल्दी कयो पूरी तकरीर क़ुरानी आयतुनि ते मुश्तमिल आहे ही लफ्ज़ आहिनि सूरत क़सस जा व रब्बुक यख़्लुक़ु मा यशा व यख़्तार मां समझा थो अहिड़ी सवली सिंधीअ में सादी सिंधीअ में सादनि जुमलनि में मां तव्हां सां ॻाल्हायां थो जो ॿार सम्झी वञे ऐं पोइ बि जेकॾहिं मूंसां न ॻाल्हायो त वरी उर्दू ॾे हली वेंदोसांव ही लफ़्ज़ आहिनि सूरत क़सस जा अल्लाह हिते बि पंहिंजे रसूल सां मुखातिब आहे व रब्बुक यख़्लुक़ु मा यशा व यख़्तार मुंहिंजा हबीब तुंहिंजो परवरदिगार जंहिंखे चाहे उन खे ख़ल्क़ करे ऐं मुंहिंजा हबीब व यख़्तार कंहिंखे मुंतख़ब बि आउं कंदो आहियां चूंडींदो बि आउं आहियां हादी मञींदो आहियां ख़यारत मस्तर जंहिंजो माज़ी ख़ार मुंहिंजा हबीब व रब्बुक यख़्लुक़ु मा यशा तुंहिंजो परवरदिगार जंहिंखे चाहे जंहिं शइ खे चाहे उन खे ख़ल्क़ कंदो ऐं इंतिख़ाब हादीअ जो बि अल्लाह कंदो मा कान लहुमुल ख़ियरा बंदनि मां कंहिंखे बि अख़्तियार न आहे त कंहिंखे मुंतख़ब करे बंदनि मां मा कान लहुमुल ख़ियरा बंदनि मां इंसाननि मां कंहिंखे बि अख़्तियार न आहे त उहो कंहिंखे मुंतख़ब करे कंहिंखे चूंडे सुबहान अल्लाह व तआला अम्मा युशरिकून अल्लाह बरतर ऐं बाला आहे इन्हे शिरक खां जंहिंखे इंसान शरीक था ठाराइनि अल्लाह इन्हे खां मुझे समझा था पूरो तवज्जो तो चाहिए मेंबर के करीब रब्बुका यख़्लुक़ु मा यशा व यख़्तार मा कान लहुमुल ख़ियरा मुंहिंजा हबीब तुंहिंजो परवरदिगार जंहिंखे चाहींदो उनखे ख़ल्क़ कंदो ऐं मुंतख़ब हादी बि पाण कंदो मा कान लहुमुल ख़ियरा बंदनि मां कंहिंखे बि अख़्तियार न आहे बंदनि मां कंहिंखे बि अख़्तियार न आहे चाहे रसूल छो न हुजे कंचन बाबा नारायण हैदरी बंदनि मां रसूल खे बि अख़्तियार न आहे रसूल खे बि अख़्तियार न आहे त चूंडे रसूल खे बि अख़्तियार न आहे बाबा जेकॾहिं अलीअ खे रसूल इमाम बनाए हा त पोइ चओ हा त असां शिया कसूरवार आहियूं न असां त मुंहिंजा बि बंदनि मां कंहिंखे बि अख़्तियार न आहे त हादी चूंडे हादीअ खे मुंतख़ब करे सुभान अल्लाह व तआला मा युशरिकून अल्लाह बरतर ऐं बाला आहे उन शिरक खां
जैसा इंसान मुखे शरीक था कन, इंसान मुखे शरीक था कन, तंहिंजी माना वॾे में वॾो शिरक ई हुआ त अल्लाह जे बनायल खे छॾे जेको ख़लीफ़ो हुजे इमाम हुजे पाण बनाइनि त सम्झजा तंहिं खां वॾो को मुशिरक आहे। नाराए हैदरी, नाराए हैदरी। अंदाज़ो लगाए जिते जिते मुंहिंजो आवाज़ थो वञे, अंदाज़ो लगाए। बाबा घबराई त न विया आहियो न? मां का हदीस नथो पढ़ा, कुरान मां तव्हां सां ॻाल्हाइण थो चाहियां। याने रसूल खे हक़ कोन्हे जेकॾहिं शरारत जो पतो पइजी वञे मुसलमाननि खे, नौजवाननि खे, त ही शरारत शुरू किथां थी? तव्हांखे ख़बर त हिननि रसूल खे केरायो छो? छो रसूल खे केरायो अथनि? छो रसूल खे केरायो अथनि? बाबा ही त शाह वलीउल्लाह पंहिंजी किताब में लिखियो आहे न त हज़ूर अकरम खां जॾहिं हज़ूर अकरम मके में मदीने में पहुतो हिजरत खां पोइ त जेको महलो कुबा उते हज़ूर अकरम खे चयो त मस्जिद जो बुनियाद रख। हज़ूर अकरम मस्जिद जो बुनियाद रखियो। हाणे सहाबा किराम चयो या रसूल अल्लाह हीअ मस्जिद केतिरी एराज़ीअ में हुजे? हज़ूर अकरम चयो बाबा या मुंहिंजी ॾाची वेठी अथव, जंहिंखे वणेव तंहिंखे नेते विहारियो। ॾाची उथंदी जितां बि चकर लॻाए अचे उहा पूरी ज़मीन मस्जिद जे लाइ वक़्फ़ आहे। सभिनी मुसलमाननि जे लाइ तक़रीर आहे। शाह वलीउल्लाह असहाबनि जा नाला लिखिया। जेको असहाब वञे रसूल जे ॾाचीअ ते चढ़े, ॾाची न उथे। महारूं छिकीन, ॾाची न उथे। नज़र अजीब ॻाल्हि आहे, अजीब फ़लसफ़ो आहे। मुंहिंजा दोस्त, मुंहिंजा बुज़ुर्गो, ऐं जॾहिं ॾाची न उथी हाणे सहाबे किराम आया, या रसूल अल्लाह हीअ असांजो मसइलो हल कर न, हीअ असांजो मसइलो हल कर न। मां पुछां थो शाह वलीउल्लाह खां, उन जे मञीदड़नि खां थो पुछां त बाबा जमहूरियत सां मसइलो हल कयो न, रसूल ते छो आया हो? तव्हां त जमहूरियत जा क़ाइल आहियो, अक्सरियत जा क़ाइल आहियो। नाराए हैदरी, तव्हां त जमहूरियत जा क़ाइल आहियो न। हज़ूर अकरम जो आवाज़ आयो, हा आम मसइलो हल कयां, मां मसइलो हल कयां? आवाज़ हा या रसूल अल्लाह। जनाब रसूल जे लबनि ते मुस्कुराहट आई। भाउ अलीअ खे ॾिठो, या अली वञ, या अली वञ, या अली वञ। पूरो तवजो थो चाहियां, या अली वञ। पूरो मां बना टाइम कोन्हे को सिर्फ़ ॻाल्हाईंदा अचो। मां आख़िर जनाब अली वियो, ॾाचीअ ते सवार थियो, ॾाचीअ जी महार न पकड़ी, ॾाचीअ ते वेठो। जीअं ई ॾाचीअ ते वेठो, ॾाची उथी चक्कर लॻाए उते अची वेठी जिते पारी वेठी। मां मुसलमाननि खां हिकिड़ो थो सुवाल पुछां, इहा त ॾाची आहे न, जानवर आहे न, माण्हू त कोन्हे न, ॾाची आहे न। हैफ़ा तव्हांजे अकुल ते निभागा। अरे ॾाचीअ खे बि ख़बर आहे त सभु हिकु जहिड़ा न आहिनि। नाराए हैदरी, नाराए हैदरी। ॾाचीअ खे बि ख़बर आहे त सभु हिकु जहिड़ा कोन्हनि के। तोखे अञा ताईं ख़बर कान पई। नाराए हैदरी, पूरो तवजो बाबा, मुंहुं ख़राब न कयो मुंहिंजा, पूरो तवजो थो चाहियां। अखियुनि मां नंढ कढी। नाराए हैदरी। मां अर्ज़ कयो वॾो शिरका, वॾो शिरका त अल्लाह जे बनायल खे छॾे पंहिंजो बनाइण, इहो शिरका। न बनाइण वारा मुसलमान आहिनि ऐं न उहे मुसलमान आहिनि जिन खे बनाइनि था। पूरो तवजो थो चाहियां, पूरो तवजो थो चाहियां। मां आज के मुंहिंजा दोस्त, दीन जो ताल्लुक अक़ल सां आहे,
بے عقلی سان معاف کر مجھا دوستو ماں یہ جملہ پہ میں رسول کے کیرایوں چھو کیرایوں یا شرارتا رسول کے کیرایوں حالانکہ دسو اہائی صحیح بخاری ہے اہائی بخاری شریف جا لفظ ہیں قرآن میں جے کریں آیت آہے تو وہ بخاری میں بھی ایک حدیث آہے جے کریں قرآن میں آیت قل انما انا بشر مثلکم ماں تمہاں جہڑو آیا ماں تمہاں جہڑو مانا رسول جے کے آڈو آہن نا جے کریں کائنات سا آڈو تو چھا رسول ابو جہل کے چھے تو ماں تو جڑو ہوں ابو سفیان کے چھے تو انہوں متو جڑو ہے بابا گا لائے دا چھو ماں تواسا تو گلائے مذہب جو تعلق اقلس آئے دین جو تعلق مذہب جو تعلق اقلس آئے ماں تمہاں جڑو آیا تب اس آگا لفظ صحیح بخاری میں بہن رسول جو سوری رسول کے چھو یا رسول اللہ اصحاب مجھے پویاں پہ جی رہا ہیں تا سا رسول سا گڈ مانی کھاؤ رسول فرمایا اج مجھندی مانی موسیٰ کھاؤ دسترخان میں چھو 10 صحابی آیا لیکن خود رسول جو سورو تو جڑے مانی آئی اساں کھائن شروع کئی تب مکھن نے بھاگن ایڑو تنگ کیو کدے اساں جے کن تے کدے نک تے کدے چپن تے کدے مانی تے پر چے ماں ॾिसां पियो असां सभु ॾिसूं पिया त रसूल जे न जिस्म ते पई मख वेहे न मानीअ ते पई मख वेहे न जिस्म ते पई मख वेहे न मानीअ ते पई मख वेहे रसूल जो वॾो सहुरो तो चए मां रसूल खां पुछो या रसूल अल्लाह मखियुनि असांखे ॾाढो तंग कयो लेकिन उहे मखियुनि तव्हांजे जिस्म ते थियूं वेहनि न तव्हांजे खाधे ते थियूं वेहनि रसूल जो आवाज़ आयो लस्तु अना मिस्लुकुम यादि रखो मां तव्हांजे मिस्ल न आहियां یہ جملو سمجھ میں اچھیو کند نہ ہو جاتا کند کارا کپڑا پائیں بیٹھوا ممبر جے قریب بیٹھوا کند نہ دھون مجھے چون جو مقصد ہی ہوا تا ہوتے جے کے تھس گڈوے تھا تھس صحابہ کرام ہیں انہوں میں سوروب موجود ہے انہیں کے تو جے تماتو جڑو نہ ہے ہاں ملایا پانچنی تو ہی تم تو کری نا ارے جڑے رسول جو سورو رسول جڑو نہ ہے تو تم رسول جڑو نعرہ حیدری مکھے لیتے تشکیل با مکھے لیتے اعتراض کو نہیں مکھے لیتے تعجب کو نہیں مکھے تعجب نے گالتے تا نبھاگی مکھ جڑی مخلوق انہیں کے خبر آئے تا رسول تو جڑو کو نہیں ارے تو مکھ کھاب بدتر نعرہ حیدری کرے پورو توجہ ٹائم مکھے جو 4 آئے تو وری سو پڑھا بابا ॾिसो اصل میں ڏک جی ڳالहि आहे मूंखे थी मिंबर जे क़रीब अहिड़ा माण्हू था वेहनि जाइ नथी मिले नारा हैदरी हमेशा जे बाबा नारा घट सिर्फ ॻाल्हाईंदा जो मूंखे ख़बर पइजी वई तव्हां हैरान थींदो त हिते तव्हांखे 100 खां वधीक माण्हू मिलंदा ठटे जा हीअ तो बदीन जो तलहार जान हो वेठा आहिनि तलहार जान हे छा वञी चवंदा सही खैरतपुर जा मोमिन त ॾिसो हली न हाणे हे छा वञी चवंदा नारा वारा नारा हैदरी हा पूरो तवज्जो तो चाहिए बाबा हा पूरो तवज्जो तो चाहिए मुझा दोस्तों मज़हब जो ताल्लुक दीन जो ताल्लुक अक़ल सां है ही लफ्ज़ इन कुरान जा अल्लाह जो आवाज़ है सूरत यूनुस में वयजअलुल्लाहु रिज्स अलल्लज़ीना ला यक़िलून
اللہ جو آواز جن کے عقل نہ ہوندو تو پو ماں اللہ انہن جے دل تے نجاست لگائے چھڑیندو جن کے عقل نہ ہوندو نا انہن جو دماغ بھی نجس کڈو وڈو جملو منجو جن جو کے عقل نہ ہوندو انہن جو دماغ بھی نجس انہن جو عقل نجس انہن جو فکر نجس قبلہ دال تما چوئی چھڑی نبھاگا جن جو فکری نجسا وہ رسول کے چھا سمجھا جن جو عقلی نجسا جن جو نعرہ حیدری جن جو فکری نجسا جن جو عقلی نجسا وہ رسول کے چھا سمجھنا اچھو قرآن ہوں پوچھوں تا عقل چھا ہے بابا پورو توجہ تو چاہے اچھو قرآن ہوں پوچھوں تا عقل چھا ہے ہی لفظ ہے با آیتوں تو پڑھا سورت الزمر جو سورت الزمر میں اللہ جو آواز آئے والذی نجتنب الطاغوت ان یعبدوها وانابوا الی اللہ لہم البشرا مجھا حبیب ہے مجھا حبیب عقل مند اوہے تھئی جن پاریں تاغوت کے چھڑیو وہ اللہ جے بارگاہ میں پانجے پان کے رجوع کیوں لہم البشرا مجھا حبیب انہن کے مجھے طرف کھا مبارک دے دادو مدوئی تو خدا کرے با سمجھائے سکا کم تو نہ صرف تھونی والذی نجتنب الطاغوت ان یعبدوها وانابوا الی اللہ لہم البشرا مجھا حبیب جن تاغوت کھا پرہیز کئی تاغوت کے چھڑیوں اے پو مجھے بارگاہ میں پانجے پان کے رجوع کیوں مو اللہ جے پارا انہن کے مبارک دے عجیب اندازہ قرآن حکیم جو کیڑا مومن خوش نصیب ہیں اللہ تو چوے اللہ تو چوے تو مجھا حبیب جن تاغوت کے چھڑیو مجھے بارگاہ میں پانجے پان کے رجوع کیوں انہن کے مجھے پارا مبارک دے وبشر اے انہن کے تو بھی مبارک دے انہن کے تو بھی مبارک دے فبشر عباد الذین یستمون القول فیتبعون حسنہ اولئک الذین ھدی اللہ اولئک الذین ھدی اللہ واولئک هم اولو الالباب مجھا حبیب ماں تو مبارک دیان تو بھی بندن کے مبارک دے مجھا حبیب یہ اوہے بندہ تھے جے کے گال ہر ہک جی بتھندا ہن پر تابیداری انہیں جی کندان جے کو سب نیکا افضل ہوندو آو اللہ ہدایت انہن کے کندو آیا چھاکاں تو ہے صاحبان عقل ہیں بابا گال ہے دماغ سے حلا ماں بایا تو پڑھوں صاحبان عقل جی نشانی کری ہے پاریں تاغوت کے چھڑے وہ اللہ جے بارگاہ میں پانجے پان کے رجوع کرے گال ہر ہک جی بدھے پر تابیداری انہیں جی کرے جے کو سبنی کا افضل ہو جے کدے ایسا پانجے بار کھیب نہ جھلیو تا مسجد میں ونی ملے جو وائز نہ بدھ بابا بھلی بدھ پر ہو چھلی دا ایڈا ہی نہ ونی جا نکاح ڈٹری پاندائی کاتا گا راہے نے اسا چاہتا ہے ونی بتھو یہ اللہ جو قانون تا بتھو سب کہیں گے چھاکاتے یہاں صاحبان عقل جی تعریفہ پورو توجہ بائے تو بھی پہنو تھم تاکتا واقع قریب بچی اچھا صاحبان عقل جی تعریفہ چھاہے پاریں تاغوت کے چھڑے پوپا جے پان کے اللہ جے بارگاہ میں رجوع کرے انہیں کھاپو بدھے سب کہیں کھے پر تابیداری انہیں جی کرے جے کو سب نہیں کھا افضل ہو جائے بآیتوں بھی بابا خبر آئے نے پورا توجہ سو چاہے بآیتوں بھی تو پڑھا ہی آیتوں پنجی آیت جو نمبر 5 سورت مائدہ میں اللہ جو آواز ہے وَمَنْ يَكْفُرْ بِالْإِيمَانِ فَقَدْ حَبِطَ عَمَلُهُ وَهُوَ فِي الْآخِرَةِ مِنَ الْخَاسِرِينَ
जंहिं मुंहिंजे ईमान खे छॾियो। कुफ्र जूं 4 मानाऊं। कुफ्र माना छॾणु, तर्क करणु, दुश्मनी करणु। बाबा ॻाल्हाए पूरो तवजो थो चाहियां। लिकाइण, कुफ्र माना लिकाइण, छॾणु, तर्क करणु, दुश्मनी करणु। अल्लाह जो जंहिं बि मुंहिंजे ईमान सां कुफ्र कयो, माना ईमान खे छॾियईं, तर्क कयईं, लिकायईं, ईमान सां दुश्मनी कयईं। हालांकि तर्जुमो मां तव्हांजे करे कयो ताकि मां तव्हांखे सम्झायां। लफ़्ज़ ईमान कोन्हे, लफ़्ज़ अल-ईमान। वमन यकफुर बिल-ईमान, ईमान जाॾे अलिफ लाम इस्तग़राक़ जो आहे, यानी जंहिं बि मुंहिंजे कुल्ले ईमान सां कुफ्र कयो। नाराए हैदरी। ॾिसो सभु माण्हू ॻाल्हाइनि था, उहे कराची वारा था ॻाल्हाइनि, उहे लाड़ जा था ॻाल्हाइनि। जंहिं बि कुफ्र कयो मुंहिंजे कुल्ले ईमान सां, अल्लाह जमान जे तमामु अहमाल खे रायगान बनाए छॾियो ऐं आख़िरत में उहे घाटे वारनि मां हूंदा। कुफ्र माना तर्क करणु, छॾणु, दुश्मनी करणु, लिकाइणु। ही लफ़्ज़ आहिनि सूरत बक़र जा। अदा सम्झ में अचे थी ॻाल्हि? ही लफ़्ज़ आहिनि सूरत बक़र जा। सूरत बक़र में आयतुल कुर्सी जी विच में आयत है, फमन यकफुर बित्तागूत व युमिन बिल्लाह फक़द इस्तमसक बिल उर्वतिल वुस्क़ा ला इंफ़िसाम लहा वल्लाहु समीउन अलीम। जंहिं कुफ्र कयो, हुते हो कुफ्र ईमान सां, जंहिं कुफ्र कयो तागूत सां, जंहिं कुफ्र कयो तागूत सां, जंहिं कुफ्र कयो तागूत सां ऐं ईमान आंदे अल्लाह ते, पारे तागूत सां कुफ्र करे। कुफ्र माना छॾणु, दुश्मनी रखणु, माना पारे तागूत सां दुश्मनी करे, पारे तागूत खे छॾे पोइ ईमान आणे अल्लाह ते। त अल्लाह जो आदो उन अहिड़ी रस्सीअ खे मज़बूतीअ सां पकड़ियो जेका कॾहिं बि टुटण वारी न आहे। टे आयतूं आई आहे साहिबाने अक़ल जी तारीफ़। माफ़ कजो, पारे दुरूद पढ़ो मोहम्मद आले मोहम्मद। बाबा अखियूं न ॿूटो मुंहिंजा दोस्त, मां ॾिसां पियो थो, हर हिक जे चेहरे ते मुंहिंजी नज़र हूंदी आहे। असांजे 6 इमाम फरमायो त 2 कुफ्र आहिनि। हिकिड़ो मुक़द्दस कुफ्र, मुक़द्दस कुफ्र, ॿियो नजस कुफ्र। जेको तागूत सां कुफ्र थो करे उहो मुक़द्दस कुफ्र, जेको कुल ईमान सां कुफ्र थो करे उहो नजस कुफ्र। बाबा ॻाल्हाए 5 मिंट मूंसां ॻाल्हाए। यानी तागूत सां कुफ्र मुक़द्दस कुफ्र ऐं अल्लाह तो चए पारे तागूत सां कुफ्र कयो, यानी पारे तागूत सां कुफ्र कयो। तागूत जी माना छा आहे? तागूत कंहिं फर्द जो नालो न आहे। तागूत उन खे चइबो जेको बि हक़ जे मुक़ाबले में अचे, सम्झो त तागूत। नाराए हैदरी। जेको बि हक़ जे मुक़ाबले में अचे सम्झो त तागूत। हिन मिंबर ते सीनू ताणे अब्दुल हकीम तो चवे अल फवाइक महरका में साहबे किराम रसूल खां पुछनि था, या रसूल अल्लाह इहो तागूत आहे छा जेको हक़ जे मुक़ाबले में अचे? पाण मन हार बलियन, बस जेको बलिय सां विढ़े सम्झो त तागूत। नाराए हैदरी। नाराए हैदरी। हाणे तागूत जी लुग़वी माना है शैतान, माना जेको बलिय सां विढ़े, जेको बलिय खे छॾे, जेको बलिय खे छॾे तर्क करे त वो शैतान आहे। अल्लाह तो चए पारई उन्हें खे छॾियो। बाबा मूड़े पारई उन खे छॾियो, तागूत खे पारई छॾियो। छाकाणि त जेको पारई तागूत खे छॾींदो पोइ असांजे बारगाह में ईंदो त उहो साहिबाने अक़ल आहे। पारई तागूत खे छॾियो, पारई तागूत
तागूत सां दुश्मनी रखो। तागूत माना जेको हक़ जे मुक़ाबले में अचे, जेको बि हक़ जे मुक़ाबले में अचे, जेको बि अलीअ जे मुक़ाबले में अचे, जेको बि समझो बाबा हर एक जे चेहरे ते नज़र तशकील भाई अलीअ जी इज़्ज़त जो कसम मां ॾिस निंड पई थी वठे बाबा कंहिंजी माफ़ पे गए मुझा दोस्त मुझा बुजुर्ग पूरो तवज्जो तो चाहिए। पारई तागूत सां दुश्मनी कयो, पारई तागूत खे छॾियो। तागूत हो जेको अलीअ जे मुक़ाबले में अचे, हक़ जे मुक़ाबले, पारई तागूत खे छॾियो। अरे हैदरी हा नारे हैदरी मां त पारई अलीअ जे दुश्मन खे छॾे, पारई अल्लाह जे दुश्मन खे छॾे पोइ अल्लाह खे मञे। पारई ला इलाहा चवे पोइ अल्लाह, पारई रसूल जे दुश्मन खे छॾे पोइ मोहम्मद रसूलुल्लाह चवे, पारई अलीअ जे दुश्मन खे छॾे पोइ अली वलीउल्लाह चवे। त हो साहिबान अक़ल तंहिंजी माना बनसे क़ुरान। साहिबान अक़ल हो जेको पारई आले मोहम्मद जे दुश्मन ते तबरो करे फिर हदीस न पढ़ी मुजादा जेके मुझे भरसा वेठा है। पारई तबरा कहते अल्लाह जे दुश्मन थे, रसूल जे दुश्मन थे, अली जे दुश्मन थे। मुसलमानों बस ये ना हिते असे हाणी हाणी हिते भी नारो आयो नारे तहकीक, नारे तहकीक। हक चार यार माना चार यार हक हुन न चौथो अलीअ खे बि मञो था न। ॾिसो पाण ई पुड़ीअ फाथा आहियो नारे तहकीक हक चार यार। अरे शर्म नथो अचेव जे चौथो अलीअ खे मञो था त चौथो बि हक आहे न। त पोइ जेको अलीअ सां या जेका अलीअ सां जमल में विढ़ी नारे हैदरी कंत न थून मुजादा नारे हैदरी जेका जमल में विढ़ी, जेको जंगे सफीन में विढ़ो ओ वरी तुझो अमीरुल मोमिन कीअं बनियो आहे। नारा हैदरी तंहिंजी माना तुंहिंजो क़ुरान ते ईमान न आहे, तुंहिंजो क़ुरान नारा हैदरी आखिर में निंदा भली लख माण्हू छो न वेठा हुजनि मुजादा माफ़ कयो। पारई तबरा है पोइ तवल्ला है। असां दादा सभिनी असांजे सिंधी असां सभिनी खे मञीदा, आदम खे बि शैतान खे बि, इब्राहिम खे बि नमरूद खे बि। अल्लाह जो आवाज़ अब्दुल में अहिड़ो बेवका कुल काइनात में कोन्हे तंहिंजे करे मां हिन जे दिलि ते नजासत लॻाए छॾी, इन जे दिमाग़ ते नजासत आहे। बेअक़ला न बेअक़ला न बेअक़ला या बेअक़लीअ जी ॻाल्हि त असां सभिनी खे मञीदा आहियूं। असां बेअक़लीअ जी ॻाल्हि त असां सभिनी खे मञीदा आहियूं। इस्लाम जो ताल्लुक अक़ल सां, इस्लाम जो ताल्लुक अक़ल सां आहे। सपारी अल्लाह जे दुश्मन खे छॾ, रसूल जे दुश्मन खे छॾ, अलीअ जे दुश्मन खे छॾ। बाबा जी करे न घबरायो त मां 2 मिंट जुमला अर्ज़ कई वञा। 8-10 जुमला तो मां ॻाल्हायां। मुंहिंजा दोस्त मुंहिंजा बुज़ुर्ग नंढड़ो पीस तो पढ़ा जेको हज़ूर अकरम ग़दीर में पढ़ियो हो न, वो हिकिड़ो नंढड़ो पीस तो पढ़ा, नंढड़ो टुकड़ो। मूं त चइनि 5 कलाकनि जो ख़ुतबो, 3 ॾींहं मूंखे खपनि जो 2 कलाक मां पढ़ां तॾहिं पढ़ां सॼो ख़ुतबो। ये न त रसूल सर्फ जेको हुयो सो मेंबर वारो पढ़ मन कुन त मौला फाज़ल न मुजादा 3 कलाकनि जो ख़ुतबो। मूं जहिड़े गुनहगार दिले त 3 ॾींहं खपनि। त हज़ूर अकरम जा आख़िर ऐं ही जेके मां जुमला हींअर पढ़ां थो ख़ुतबो
وہ کہ شیعہ کتاب مان مسلمانن جے وڈی تفسیر در منصور ما جکو جلالدین سیوطی لکھیو لفظان معاشر الناس اے صحابہ انا صراط اللہ المستقیم الذی امرکم باتباعہ اے صحابہ صراط مستقیم ما علی ما رسول آیا صراط مستقیم ما رسول آیا ثم علی من بعدی اے مکھاپو علی صراط مستقیم تھا ہر ایک لفظ غور ہے ہر ایک لفظ غور ہر ایک لفظ غور ما رسول صراط مستقیم آیا مکھاپو علی تھا ثم ولدی من صلبہی اے مکھاپو مجھو اولاد جے کو علی جے صلب ما ہندو حکایت لفظت غور ہے مک علی کھاپو مجھو اولاد مجھو اولاد مجھو اولاد مجھو اولاد جے کو علی جے صلب ما ہندو آئمتن یہدون بالحق وبہ یعدلون وہ صراط مستقیم بہندہ امام بہندہ ثم قرأ الحمدللہ رب العالمین الى آخرہا انہیں کھاپو رسول سجو الحمد پڑھو ابتدا کھاوٹی آخر تائیں لالا ہے بابا پورا توجہ سوچا ہے خورہ عبدالحکیم تو پڑھے انہیں کھاپو رسول الحمد پڑھو ابتدا کھاوٹی آخر تائیں قال فی نزلت وفیہم نزلت رسول فرمائی پورو حلمد مجھے بارے میں اے مجھے وارثن جے بارے میں نازل تھو کند ندون مجادہ کند ندون میں کچھ چمن تو چاہیا یہ پورو الحمد مجھے بارے میں نازل تھو اے مجھے جانشینن جے بارے میں نازل تھو لہم امت و ایاہم خفت کاش ماہ جملہ وہاں کا جگہ سمجھائے سکس اے انشاءاللہ ہن گرمی میں تہاں جو اچھل نگاہ جو دلیل ہے تہاں سمجھو تھا حضور اکرم جو فرمان ہے مجھے مولا علی جو فرمان ہے تا قرآن جو ظاہر با قرآن جو باطن با قرآن جو ظاہر قرآن جو باطن لیکن حضور اکرم تو غدیر میں چوے غدیر میں تو رسول فرمائے لہم امت ویاہم خصت یہ صحابہ یاد رکھو قرآن انہیں صورت الحمد جو انہیں صورت الحمد جو ظاہر با سانجے بارے میں نازل تھو باطن با سانجے بارے سانجے لیا مخصوص ماں حیران ہاں تو یہ رسول چاہیو چھو تو صورت الحمد اسان چودہن جے لے مخصوص نئے میں کو ظاہر شاملہ نبیوں کو باطن شاملہ انہیں ماں جے کو چوتھا اہدنا صراط المستقیم صراط الذین انعمت علیہم یہ اسا چودہن جیلے مخصوصا امام شافعی تو لکھے امام شافعی تو لکھے تب موجودہ زمانے میں جے کا صورت الحمدہ موجودہ زمانے میں جے کا صورت الحمدہ پوری صورت الحمدہ یا ابو طالب رسول جے نکاح میں پوری پڑھی نعرہ حیدری خبرائے جیا ہو شاید مجھے دوستو امام شافعی تو لکھے تھا موجودہ زمانے میں جے کا صورت الحمدہ یا پوری صورت الحمدہ جناب ابو طالب رسول جے نکاح میں پڑھی نزول قرآن کا 15 سال پہرئی اعلان نعرہ حیدری اجو خبر پہ جی وئی تو بھلی چھڑیو پر اللہ نہ چھڑین تو اللہ ہے جو ٹنک میں ٹوڑو ویسو تھن جو قیامت تے نکو ٹوڑو چھڑے اے نکو ہی پھین رسول چاہتا گھٹ میں گھٹ صورت الحمد بدفع نماز میں پڑھو نہ پڑھو انہیں میں تمہارت آہنی کو
कोन या 15 साल नुज़ूल कुरान का 15 साल अगे जनाब अबू तालिब पढ़ी रसूल जे निकाह में अज खबर पई अल्लाह जो आवाज़ पारे अलहम्द पढ़ो पारे अबू तालिब जे फजीलत जो इकरार नारे हैदरी बाबा घबरायो न बाबा मुझे घबराए मुझे आता घबराए गर्मी है 12 महीननि खां पोइ बि मूंखे पंहिंजा जुमिला यादि हूंदा गुज़िरियल साल बि ही वक़्तु हुयो मां चयो जेतिरी गर्मी मूंखे थींदी आहे ओतिरी अलीअ जी मोहबत जी मस्ती थींदी नारे हैदरी जेतिरी मूंखे गर्मी थींदी ओतिरी अलीअ जी मोहबत जी मस्ती मूंखे वधंदी मां कई मुंहिंजा दोस्त मुंहिंजा बुज़ुर्ग ही तुंहिंजे सीरत हल वॾी सीरत जी किताब सीरत हल बि आहे कंध न धू मिंबर के करीब वही कंध न धूल पो न त आए तू पढ़ंदो सां ॿुधाए थो छॾे मां सॼी ज़िंदगी मां सिंध वारा सॼे पाकिस्तान जी नुमाइंदगी हू लाहौर जा वेठा आहिनि मुल्तान जा वेठा आहिनि न त तव्हां उर्दूअ में त सम्झनि कंध न धूलींदा कयो माज़ कयो मैं हैरान हूँ सादात और गैर सादात और नौजवान मुझा मुसलमान भाई मैं हैरान हूँ ये तवाजे सीरत हलबिया जा लफ्ज है वर्का ज़ैद बिन वर्का मुसलमान थो हजूर अकरम वटाए या रसूल अल्लाह मां मुसलमान थो आहियां मुझी दावत कबूल कयो सभिनी खे वठी अचिजो साईं हाणे खाइण जो कम हुजे ईमान सां ॿुधायो थे केर न हलंदो सब विया अलीअ जे इज़त जो कसम सीरत हलबिया जा लफ्ज़ आहिनि जॾहिं मुंहिंजो रसूल उते पहुतो मानी लॻी रसूल ॾिठो हिते ॿोड़ रसूल फरमाई छा जो ॿोड़ चईसीं रिढ जो ॿोड़ रिढ जे गोश्त जो रसूल फरमाया गोश्त किथां आयो आहे चईं क़िबला मुशरिकनि जे घर मां आयो मुशरिकनि जे घर मां आयो जिते जिते आवाज़ तो पहुच तशकील भाई कयामत ताईं को मां जो लाल जवाब ॾे मां अली जेकॾहिं अब्दुल्ला की पंहिंजे पीउ जो पुटु आहे मज़हब छॾे ॾे कयामत ताईं को जवाब ॾे कयामत ताईं को जवाब ॾे कयामत रसूल जवाब ॾेई किथां गोश्त आंदो थे आदे मुशरिकनि जे घर मां मुशरिकनि जे घर मां आंदो थियमि या रसूल असां मुसलमान पचायो असां आहे रधो असां आहे पर आयो गोश्त मुशरिकनि जे घर मां आयो रसूल उथियो थुॾो जो हयईं त सॼी देगड़ी ॿोड़ जी हारजी वई हाणे उन्हनि जे दिलि में छा हूंदो जेके रसूल सां गॾु हूंदा मां बि जुमिलो कोन थो चवां बसि हिते सम्झी वञो सभिनी मुसलमाननि जी तक़रीर आहे रसूल देगड़ीअ खे थुॾो हयो सॼो ॿोड़ हारजी वियो ज़ैद बिन वर्का चयो क़िबला रसूल भाई हराम मां न खाईंदुसि हराम मां न खाईंदुसि आवाज़ या रसूल छो असां मुसलमान हूं कलमी था तो थे पढ़ूं तो सां गॾु नमाज़ूं था पढ़ूं ही हराम ना है त छा ही हलाल ना है त ॿियो छा आहे रसूल फरमायो न उहा शइ उहो गोश्त जेको मुशरिक जे घरां अचे भली मुसलमान छो न पचाए हो हराम मुसलमान या त पंहिंजे सीरतुनि जे किताबनि खे जलायो साड़ियो या त अब्दुल हकीम खे जवाब ॾियो अरे गोश्त मुशरिक जे घरां आयो त छा थी पियो पचायो त मुसलमाननि हो रसूल जे सहाबनि पचायो पर रसूल थुॾो हणी देगड़ीअ जो गोश्त हारे छॾियो त ही हराम छाकाणि त मुशरिकनि जे घरां आयो अरे जेका शइ मुशरिक जे घरां अचे पचाए मुसलमान उहा रसूल नथो खाए त ही हराम आहे त उन रसूल 45 साल अबू तालिब जे घर
अचे मुशरिक जे घरां ऐं पचाइनि मुसलमान त उहो रसूल नथो खाए त हराम। उन रसूल 45 साल अबू तालिब जे घर जो खाधो। हाणे या रसूल तां हथ खण या पाण अबू तालिब खे मञ, पाण अबू तालिब खे, पाण अबू तालिब खे मञ, पाण अबू बाबा घबराइजो न, पूरो तवजो थो चए, पाण अबू तालिब खे मञ। हाणे जनाब रसूल जो आवाज़ आयो, अल्लाह अल्लाह इन औलिया हुमुल मोमिनून हक़्क़ा अल्लज़ीना ज़करहुम फी किताबिही। ए मुंहिंजा प्यारा साहबो, अल्लाह अलीअ जे मुहबन जो ज़िक्र क़ुरान में कयो। हर एक जे चेहरे ते नज़र, हर एक जे चेहरे ते नज़र न उबासू न मोहब्बत में उबासू न ईंदियूं न। नारे हैदरी हा अल्लाह है मुंहिंजा प्यारा साहबो, अल्लाह अल्लाह अलीअ जे मुहबन जो, अलीअ जे मुहबन जो बाबा जल्दी ॻाल्हाईंदा हलो। ए मुंहिंजा प्यारा साहबो, अल्लाह अलीअ जे मुहबन जो ज़िक्र क़ुरान में कयो। फ़क़ाल अज़्ज़ व जल, उन खां पोइ रसूल क़ुरान जी आयत पढ़ी त हीअ आयत अल्लाह अलीअ जे मुहबन जे शान में नाज़िल कई। ऐं रसूल सूरत अल मुजादिला जी हीअ आयत पढ़ी। जेकॾहिं तुंहिंजे किताब में रसूल गदीर में न ॿुधाया त मूंखे कहिड़ी ख़बर। रसूल गदीर में ॿुधायो, मां पढ़ां थो त हीअ आयत अलीअ जे मुहबन जे शान में नाज़िल थी। जेके गर्मीअ में अली अली था कनि, उते बि त गर्मी हुई न, साॻियो वक़्तु हुयो, साॻियो वक़्तु। रसूल फरमाए हीअ आयत अल्लाह अलीअ जे मुहबन जे शान में नाज़िल कई। ला तजिद कौमन युमिनून बिल्लाह वल यौमिल आखिर युवादून मन हादल्लाह व रसूलहु वलौ कानू आबाहुम औ अबनाहुम औ इखवानहुम औ अशीरतहुम। मुंहिंजा हबीब इहो नामुमकिन आहे। मुंहिंजा हबीब इहे थे अलीअ जा मोमिन, मुंहिंजा हबीब इहे थे अलीअ जा मुहब, जंहिंजो अलाह क़ुरान में ज़िक्र कयो। जो अलाह तो चए त मुंहिंजा हबीब इहो नामुमकिन आहे त को मोमिन बि हुजे ऐं वरी तुंहिंजे मुंहिंजे दुश्मन सां मुहबत बि करे। वरी जुमिलो मां चई वियो मुंहिंजा दोस्त, सम्झो दुश्मन खे। मुंहिंजा हबीब इहो नामुमकिन आहे। इहा कंहिंजे शान में नाज़िल अलीअ जे मुहबन जी, जेके अली अली था कनि। हाणे गिरेबान में झाती पाए जेके बि ॿुधो था त असां हिन आयत जे मायार ते पूरा आहियूं या न। जे हेसी ते न रहियो त हाणे पंहिंजे मायार खे पूरो कयो। मुंहिंजा हबीब इहो नामुमकिन आहे त मोमिन हुजे अलीअ जो मुहबत छॾाए ऐं पोइ तुंहिंजे मुंहिंजे दुश्मन सां मुहबत बि करे। मुंहिंजा हबीब अलीअ जो मुहबत उहो हूंदो आहे, अलीअ जो मुहबत उहो हूंदो आहे जो भली हुनजो पीउ हुजे, पुट हुजे, भाउ हुजे, रिश्तेदार हुजे, पर जेकॾहिं तुंहिंजा ऐं मुंहिंजा दुश्मन आहिनि त उन्हनि सां रिश्ता तोड़े छॾींदा आहिनि, पर असांखे न छॾींदा। नारे हैदरी पूरो तवजो थो चाहियां, पूरो तवजो थो चाहियां, पूरो। अल्लाह अल्लाह इन अअदाअहुमुल्लज़ीना ज़करहुमुल्लाह फी किताबिही। ऐं मुंहिंजा प्यारा असहाबो, अल्लाह अलीअ जे दुश्मननि जो ज़िक्र बि क़ुरान में कयो। हाणे सभु ॻाल्हाए त मां पढ़ां मुंहिंजा दोस्तो, जल्दी जल्दी ख़तम थो कयां तक़रीर खे, जल्दी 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 सुजा कंदो अचे ने देखे। सुजा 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 बाबा सुजा। ईअं न त पंखे जी हवा थी लॻे। इन जेके त रसूल सभु गदीर में जेके वन टणा सही कपराए छॾिया आहिनि, अॻिते पंखा बंदि कराईंदोसांव। नारे हैदरी मां हैरान थींदो आहे। अल्लाह जे फ़ैल में, रसूल जे फ़ैल में हिकमत हूंदी। यानी हज़ूर अकरम बे इंतहा गर्मी हुई न, हज़ूर अकरम जो आहे पहिरियों त उते वन टण ई कोन हा, जेको आहे सभु चई कपे छॾियो। वरी चई बाबा ही जेका पटका अथव न उहे बि लाहियो, जुतियूं बि लाहियो। जनाब सलमान आस्ते आस्ते पुछो, या रसूल अल्लाह छो? आवाज़ आयो, जेकॾहिं वण हूंदा न त सुभाणे चवंदासीं वणनि जे छांव में वेठासीं, निंड जा झूटा आया।
अॻिते मां ही पंखा बंदि कराईंदुसि हा नारा हैदरी हा हींअर बि गदीर जो ख़ुतबो पियो थो हले हींअर बि गदीर जो ख़ुतबो पियो थो हले घबरायो न बाबा मथां सुभाणे चयोसि पढ़ियईं ॾाढो क़यामत में शाहिद थींदो साम्हूं पूरो तवजो थो चए ए मुंहिंजा प्यारा साहबो अल्लाह अलीअ जे दुश्मननि जो ज़िक्र बि क़ुरान में कयो अल्लाह अलीअ जे दुश्मननि जो ज़िक्र दुश्मननि जो ज़िक्र बि क़ुरान में कयो फ़क़ाल अज़्ज़ व जल उन खां पोइ रसूल सूरतुल मुल्क जूं 5 आयतूं पढ़ियूं त ही 5 ई आयतूं अलीअ जे दुश्मननि लाइ अल्लाह नाज़िल कयूं अलीअ जे दुश्मननि लाइ नाज़िल कयूं कुल्लमा उल्क़िय फ़ीहा फ़ौजुन सालहुम ख़ज़नतुहा अलम यअतिकुम नज़ीर रसूल फरमाई आयत है कंहिंजे बारे में अलीअ जे दुश्मननि जे लाइ आवाज़ जॾहिं अलीअ जा दुश्मन जहन्नम में वेंदा तारोगा पकड़ींदा जहन्नम में छो आयो आहे तो वटि अल्लाह जो बनायल हाथी न आयो केॾो वॾो जुमिलो खाई आयो काल सालम ख़ज़नत आलम यअतिकुम नज़ीर जन्नत जा दारोगा जन्नत जा हूंदा आहिनि रिज़वान जहन्नम जा हूंदा आहिनि दारोगा समझ में न आई ॻाल्हि जहन्नम जा हूंदा आहिनि दारोगा जासूस टाइम न आहे वरना मां अर्ज़ कयां हा त दारोगा कमु कहिड़ो कंदा आहिनि हा नारा हैदरी हा उहो त जॾहिं जहन्नम में वेंदा अलीअ जा दुश्मन त पोइ दारोगा आवाज़ कुल्लमा उल्क़िय फ़ीहा फ़ौजुन सालम ख़ज़नत आलम यअतिकुम नज़ीर जॾहिं अलीअ जा दुश्मन क़ुरान जूं आयतूं मथां चवंदा हदीस आहे जॾहिं अलीअ जा दुश्मन जहन्नम में वेंदा त दारोगा हथ पकड़े चवंदनि छो जहन्नम में छो आया हो तव्हां वटि अल्लाह जो बनायल हाथी न आयो हुयो कालू भला चवंदा आयो हो कालू भला कद जाना नज़ीर चवंदा हा अल्लाह जो बनायल हाथी आयो हो फ़क़ज़बना पोइ असां उनखे कूड़ो सम्झो फ़क़ुलना मा नज़ल अल्लाह मिन शै ऐं असां अल्लाह जे बनायल हाथीअ खे चयो तूं थो चई त मां अल्लाह जो बनायल आहियां अॼु ॾींहं ताईं अल्लाह वटां का शइ आई कान्हे का पूरो तवजो थो चयां हा क़बिला दिमाग़ हुजनि जो मां पढ़ां मां इहा ई दुआ घुरंदो आहियां त अल्लाह तव्हांखे वरी हयात ॾिजे ऐं मूंखे बि एतिरी हयात ॾिजे जो मां ॻाल्हायां सिंध जो माण्हू मूंसां ॻाल्हाए त सम्झां त वाक़ई पर गिरीअ जी हाल थियो त पोइ त मां पढ़णु छॾे ॾींदुसि नारा हैदरी चवंदा त असां वटि अल्लाह जो बनायल हाथी आयो हुयो मां मुस्लमाननि खां त पुछां इहे दारोगा जहन्नम जा सभ खां पहिरियों सुवाल इहो छो था कनि त छो जहन्नम में आया हो तव्हां वटि अल्लाह जो बनायल हाथी न आयो हो छा हुअण त पाण निमाज़ जो खपे न अब छो आया हो जहन्नम में निमाज़ न पढ़ी हुअव छा रोज़ो न रखियो हुअव छा हज न कयो हुअव छा ज़कातूं न ॾिनियूं हुअव छा अल्लाह जो आवाज़ ईंदो अब्दुल हकीम निमाज़ूं त तॾहिं सही थियनि जॾहिं पहिरीं हाथी सही हुजे नारे हैदरी पूरो तवजो थो चए तव्हां बाबा जवान न ॻाल्हाईंदो केरु ॻाल्हाईंदो मूंसां कालू भला चवंदा त असां वटि अल्लाह जो बनायल हाथी आयो हो फ़क़ज़बना असां हिनखे कूड़ो सम्झो वक़ुलना मा नज़ल अल्लाह मिन शै ऐं असां हुनखे चयो तूं थो चए त मां अल्लाह वटि आयो आहियां ऐं अल्लाह वटां का शइ आई कान्हे का मुंहिंजा अदा जेकॾहिं आयत न हुजे हा त मूंखे गिरेबान में पकड़ियो हा लेकिन यकदमि जॾहिं चवंदा न त अल्लाह वटां का शइ आई कान्हे का ऐं दारोगो जेका शइ कंदनो थिए उहा त अल्लाह शाहिद में दारोगा यकदमि थपड़नि दारोगा चवंदनि इन अंतुम इल्ला फी ज़लालिन कबीर अरे बेवकूफ़ आई त तुंहिंजी वॾी गुमराही हुई जो तो अल्लाह जे बनायल खे सॼे पंहिंजा बनाया पढ़ूं गदीर में मां 5 आयतूं तो पढ़ां वक़ालू कंदुन
तव्हां था सम्झो मुंहुं जो 30 डिग्री आऊं थी ॾियण तव्हांजे अखियुनि में निंड कोन थो ॾिसां हा बाबा घबराई तो ना यार जल्दी बाबा जल्दी बाबा भाई 5 मिनट वकुल्ला नारे हैदरी वकुल्ला माँ सबक चौथस वकुल्ला मा नज़ल अल्लाह मिन शैइन अंतुम इल्ला फी ज़लाल कबीर ये आई तो तुझी वडी गलती ही वडी गुमराही जो तो अल्लाह जे बनाए रखे छड़े पांजो वरतो हाण जरे लगंदन पादर हाणी तो अल्लाह चे वकालू लो कुन्ना नस्माउ और नक़ल मा कुन्ना फी असहाब सही काश असां अली के बुधऊं काश असां अली के मञूं हां बाबा रसूल तो चवे न त ई अली जे दुश्मन जे लाइ त मां तर्जुमो होई कया न ऐं मां पंहिंजे किताब मां त कान पढ़ी है न वो चवंदा काश असां अली के मञूं हां अली के बुधऊं हां त अॼु जहन्नम में न अचूं हां फातरफू बिज़ंबिहिम पो अली जा दुश्मन पंहिंजे गुनाह जो एतराफ़ कंदा ॻाल्हायो त हिकिड़ो जुमिलो चई वञा पो अली जा दुश्मन पंहिंजे गुनाह जो एतराफ़ कंदा मञीदा त असां अली खे न मञी गुनाह कयो कहिड़ो गुनाह कयो हो गुनाह जो एतराफ़ कंदा कहिड़ो गुनाह कयो हो स्मगलिंग कंदा हीरोइन विकिणंदा आफी में चरस विकिणंदा पूरो तवज्जो तो चाहिए तंजी माना जो की तकरीर जो अल्लाह जा फसो कल साहब सही ऐं उन खां पोइ दारोगा चवंदा वञो जहन्नम में अल्लाह तव्हां खां पंहिंजे रहमत खे दूर रखियो अॼो की पूरी तकरीर जो नतीजो हो निकितो त इंसान केॾो न वॾे में वॾो गुनाह करे पर अल्लाह उन्हें के माफ़ी ॾेई सघे थो पर अलीअ सां दुश्मनी अहिड़ो गुनाह जेको अल्लाह कॾहिं माफ़ करे नारे हैदरी बाबा ॻाल्हि है त मां तव्हां सां ॻाल्हायां वॾे में नारे हैदरी वॾे में वॾो गुनाह काइनात में वॾे में वॾो गुनाह अल्लाह पांजो नालो रखा तो मुझो नालो तवाब रहीम तवाब माना बार बार तौबा कबूल कंदड़ अल्लाह के इंसान के मिजाज की खबर है न गुनाह कंदो वरी माफ़ी वठंदो माफ़ी दींदो सांस छाकाणि त मां तवाब रहीम आहियां अल्लाह जो हर गुनाह माफ़ कंदो सां पर जे अलीअ सां दुश्मनी कयई न अहिड़ा पादर हणंदो सां जो तुंहिंजा वॾा बि यादि पूरो तवज्जो तकरीर खत्म थी रही है मां हैरान थींदो हाँ मीर साहब साईं मस्जिद में अलीअ जा नारा न लॻा मस्जिद में बिदियत अलीअ जो नारो लॻाइण मस्जिद में बिदियत सुभान अल्लाह वरी नौजान चवंदा असांजा बुजुर्ग जेके न वीचारा ॿाहिराड़ी जा उहे बि आहिनि चवे सच अल्लाह जे घर में अकुल हुजे न भाई मस्जिद में अलीअ जो नारो लॻाइण ठीकु न आहे मस्जिद में अलीअ जो नारो लॻाइण
ہی گناہ صرف نماز پڑھ جی. ہاں سبحان اللہ سبحان اللہ. مسجد میں علی جو نعرو لگائے نا بدعت یا مسجد تنجی آہے چھا؟ ارے مسجد نقل کعبے جو کعبہ اصل مسجد نقل. بڑو جملو تو چوا مسجد نقل کعبہ اصل. جے کدے اج ہتے عبدالحکیم تشکیل درشاں میر صاحبان ساداتن اج ہتے یا علی جا نعرہ آیا. میں نے جب مسجد میں یا علی جا نعرہ لگا بدعت. ارے مسجد نقلا کعبے جو کعبہ اصلا مسجد نقلا. جے کدے مسجد میں نقل میں یا علی جو نعرہ لگا بدعت تا پاری فتوا اللہ تے دے تا تو اصل میں علی جے وجود کے چھوا. اعتراض اللہ آتے کرا ساتھ اعتراض چھتو کریں. نعرہ حیدری پاری ہوتا اعتراض اللہ آتے معاف کر موجہ دوست موجہ بھگو سمجھا میں چیئے گفتگو. وڈے میں وڈو گناہ علی اسان دشمنی آئے عقل مندی ایہا ہے تب پا رہے علی جے دشمن کے چھت بھائی. میزان مولوی صاحب جے کے مدرسہ میں پڑھائیں تھا انہوں نے کہا پوچھو میزان منشاب کھاں وٹھی جترا صرف نحو جا کتاب ہے انہوں میں حدیث قدسی ہے. اللہ تجھے لا یسعنی عرشی و یسعنی قلب المومن. آو اللہ عرش میں نہ رہندو ہاں ماں لا مومن جے دل میں رہندو ہاں. اللہ لا محدود بے مثل اور تجھے ہیترڑی دل میں تو اندر رہے. یا اللہ تم لا محدود بے مثل تو سوچے ماں عرشن میں رہندو ہاں ماں مومن جے دل میں رہندو ہاں. آواد عبدالحکیم ماں انسان کے سمجھایا تو تہی چون تھا نا ہی تے کعبہ اللہ جو گھرا یہ مجھو گھر کیا بنیو یہ سائن پلا ماڈل مجھو گھر تدہ بنیو جدے انسان جے بنائلن کے کڈھی انہیں میں علی کے گھرائیم تب بنیو مجھو گھر ماں تجھے گھر میں باچی تو سگا تجھے کہ انسان جا بنائلن انہیں کے دل ماں کڈھی علی کے جگہ دے. نعرہ حیدری محبت جی مستی موجہ دوستو پھری گرمی ہی موجزو مات کا کہیں سیاستدان کی کہیں ماں جے لال کے طاقت ہی نہ جو احترامان گڑ کرے. ہی حسین جو کردار ہی غریبن جو کردار جو اج مانو خوشی ماں بیٹھا ہن پر پوپ منتظر ہن تڑسوں تذاکر چھاتو پڑے. ہاں موجہ دوستو موجہ بزرگو سلام مجھے انہوں غریبن تے ازاداران حسین اساں متھاں پکھا پیا تھا ہلن. حیران تھی نہیں دو موجہ دوستو حیران تھی نہیں دو تمہاں جو تصور میں مصیبتوں کولن تمہاں جو تصور میں مصیبتوں کولن جو کہ آل محمد تے آئی. ازاداران حسین ہاں یہ ہوئی تسبب اج نہیں ہے تائیں وہ چوراہو شام میں موجود شام جو چوراہو شام جو شہر میں وہ موجود شام جو تاں چمدا ہے ذاکر پڑھندا ہن تا بی بی زینب نواں میل پندھ کयो تا چھا نواں میل یہ جو کوٹڑی جو نہ نواں میل جے کے بازار ہن نا سجی رات بی بی زینب کے بازار میں پھرا سجی رات علی جے تھی کے بازار میں پھرائے گے. تمہاں تو خوش نصیبہ مجھا دوستو. ہاں کہیں مومن پوچھو ہو نا سید سجاد
सजाद खां मौला सा तुझे बापे के ॾाढो था याद कयूं। इमाम फरमायो मोमिन तो अदल खां कम न वरसो। मोमिन तू मुझे बापे के याद करी तो मानी खाई पानी पी, लेकिन मुझे बापे तव्हां खे उन वक्त याद कयो जॾहिं 3 ॾींहं जो प्यासो हुयो। त मूंखे चया बाप त जॾहिं मदीने वञी त शीअनि खे लख सलाम चइजो। हाज़ादारान हुसैन सॼी रात अलीअ जे धीअरुनि खे बाज़ार में फेरायो। सॼी रात अलीअ जे धीअरुनि खे बाज़ार में फेराए वियो। लेकिन मां हैरान आहियां, मां किताब खे पढ़ंदो आहियां, मां सम्झंदो थोरो ई आहियां, मां त क़िबला में तसवर में अची रहंदो आहियां। उहो चौराहो मौजूद आहे। जॾहिं उन चौराहे ते सैद सजाद पहुतो न, संदसि ख़ुतबो त जेके असां हिते आयासीं त एतिरियूं मुसीबतूं पयूं जो पोयूं मुसीबतूं सभु भुलिजी वियासीं। मां चवंदो आहियां ख़ुदा ॼाणे आले मोहम्मद ते कहिड़ियूं मुसीबतूं पयूं। हीअ उहा जाइ, हीअ उहा जाइ, हीअ उहा जाइ, हीअ उहा जाइ जो जॾहिं सैद सजाद फरमाए त असां ते एॾियूं मुसीबतूं पयूं जो असां तमामु पोयूं मुसीबतूं भुलिजी वियासीं। त बीबी ज़ैनब थी चए, मां सैद सजाद खे ॾिठो ऐं चयोमांसि अब्बा आबिद छा तो जहिड़ा मर्द बि रहंदा आहिनि छा? त सैद मथा सजाद मथे मुंहुं खणी अखियुनि मां खून जा ॻोढ़ा हारे चयो, अम्मा जे मूं जहिड़ा मर्द रत न आहिनि रहंदा त छा तो जहिड़ियूं पुठियूं बि नंगे सर बाज़ार में ईंदियूं छा? अम्मा छा तो जहिड़ियूं पुठियूं बि नंगे सर बाज़ार में ईंदियूं छा? मूंखे कसम आहे हिन मिंबर जो, मूंखे कसम आहे हिन मिंबर जो। ख़ुदा ॼाणे बीबी ज़ैनब कहिड़ी मुसीबत ॾिठी जो बीबी ज़ैनब मथे हथ खणी चयो, या अल्लाह चङो थिए अॼु ज़ैनब मरी वञे। हाज़ादारान हुसैन तव्हां हैरान थींदव, तव्हां हैरान थींदव। तव्हां ज़ाकिर उलमान खां ॿुधो त असांजे चौथे इमाम रतुलनो, मूंखे हिन मिंबर जो कसम आहे असांजो हर इमाम रतुलनो, असांजो हर इमाम रतुलनो, असांजे हर इमाम रतुलनो सभ खां पहिरीं अली रतुलनो, सभ खां पहिरीं अली रतुलनो। जंग जॾहिं सफ़ीन खां मुंहिंजो मौला वापसि थियो करबला जे सरज़मीन ते आयो, घोड़े तां लथो, हिक जाइ ते सजदो कयईं, जाइ खे चुमी ॾिनई। जॾहिं ॿिए जाइ ते मथे आयो, मथे अची अखियुनि मां खून जा ॻोढ़ा वयसि। असां पुछो मौला मौला हुआ जाइ कहिड़ी, हीअ जाइ कहिड़ी? आवाज़ आई हुन जाइ ते जंहिं ते सजदो कयो त हिते मुंहिंजो हुसैन घोड़े तां किरंदो, ऐं हीअ जाइ जंहिं मां रत थो रोआं, हीअ उहा जाइ जिते मुंहिंजी धीउ ज़ैनब ॾिसंदी पई, मुंहिंजो पुटु कुसंदो पियो। अॼु ॾींहं ताईं तिले ज़ैनब मशहूर आहे। बीबी ज़ैनब ॾिठो पिए हुसैन कुठो पिए। अज़ादारान हुसैन हा हर इमाम रतुलनो असांजे 7 इमाम खां जॾहिं दारोगे पुछो हुयो, हा मौला तव्हां 14 साल ज़िंदान में रहो, कॾहिं पंहिंजे मुसीबत खे न ॾिनो, जॾहिं बि था मां अचां तव्हांजे भरिसां थो लंघां त तव्हां 2 लफ़्ज़ था चओ, हाय ॾाढी ज़ैनब, हाय हुसैन जी धीउ सकीना, हाय हुसैन जी धीउ सकीना। इमाम मूसा काज़िम जो आवाज़ आयो, दारोगा तोखे कहिड़ी ख़बर, मूंसां गॾु धीअर न आहिनि, मूंसां गॾु भेनरूं न आहिनि, मुंहिंजो सलाम हुजे उन्हनि ॾाॾियुनि ते जो जॾहिं शाम जे शहर में आया हुआ त मग़रिब जूं आज़ानूं आयूं, जॾहिं यज़ीद जे दरवाज़े ते आया त फजर जूं आज़ानूं आयूं, ऐं वरी जॾहिं दरबार में आया त वरी सिज लही, वरी सिज लही हो, वरी सिज लही हो, वरी सिज लही हो। मुंहिंजा दोस्तो 72 कलाक खां पोइ जॾहिं वरी सिज लही हो त यज़ीद जे धीउ रमला पंहिंजे मां हिंदा खे चयो, अम्मा बाबो फतेह करे आयो, हल त हली बाबे खे मुबारक ॾेई अचूं। हिंदा रोई चयो, पुट ईअं न चओ, राति मूं बतूल खे नंगे सर पंहिंजे घर में मातम कंदे ॾिठो, खुदा करे मुझे ज़ैनब ॾांहुं ख़ैर हुजे, खुदा करे
حسین جے بھین نا خیر ہو جے آواز اما ماں ونیا آواز ماما ماں ونیا آواز تو ون رملہ آئی جی آئی دروازے تے پہنچی یا یزید جے سپاہن جو آواز آئے جگہ دیو یزید جی تھی پئی اچے مخیلیہ جو عزت جو قسم جنہیں آواز آئے نا سپاہن جو تا جگہ دیو علی جی دھی پئی اچے سائن سکینہ جن جے گلے میں رسی پھیلا 12 بیبیوں ایک رسے میں قید چلیں ہر بیبی جے بازو میں رسو سکینہ جے گلے میں رسو جناب سکینہ متھے ہتھ کرنی چاہیے یا اللہ واقعی تو بے نیازاں یا اللہ واقعی تو بے پرواہ یا اللہ جنہیں رسول جو جھیرو پہنو تو کہیں سلام نہ تھے کہو اے اج جنہیں یزید جی دھی تھی اچھے تو انتظام کہو رملہ آئی پیچھے گود میں بیٹھی قیدن جو معائنو کہی اتے اچھی رملہ جی نظر پہنچی جتے سکینہ بیٹھی یکدم پیخ تھے بابا ہی کہہ دی ڈاڑا تھک جی بیان بابا ہی کہہ دی ڈاڑا تھک جی بیان آوادے تو کی خبر پئی آوادے بابا ہوں ننگڑی کہہ دینے لسن کدے پیر متھے تھی کرے کدے ہیٹ تھی کرے کدے پیر متھے تھی کرے کدے ہیٹ تھی کرے ازاداران حسین علی جیل تجو قسم ہر بی بی جے بازو میں رسو سکینہ جے گلے میں رسو ازاداران حسین یزید شمر کھا پچھو یزید شمر کھا پچھو مجھے اس مجھا دا یزید شمر کھا پچھو شمر مدھار ہنہیں ننجے قیدن جو نالو شاہ قبلہ ماں چاہوں دعا ہمیشہ مجھے لے دعا گھرلا کہے ہکڑی دعا جدے ماں مرات ممبر سے اے ماں مرات شام جا مسائب پڑھن دے مر آزاداران حسین جنہیں یزید چاہو نا شمر کے تینے ننگڑی قیدن جو نالو چھاہے شمر چاہے یزید تو پچھنے یا یزید آواز لنو بی بی تو جو نالو چھاہے سکینہ موہ کھولو بند کہیں بیودا پو پچھیں قیدن تو جو نالو چھاہے سکینہ موہ کھولو وری بند کہیں پیو دفعہ جنہیں یزید چاہو قیدن مدھا تو جو نالو چھائے سید سجاد جکھر ماں خونہ جا چکا آیا آوازہ یزید مجھے پھین جے گلے میں رسو پیلا مجھے جنہیں شمر قریب آئے تو سکینہ جی رسی کھولیا جناب سکینہ جو آستے آواز آئے شمر مکے ہتھ نہ لائے جاما پتو نجی پہنچ رہی ہاں اور سید تھی ہاں میں سید زادی ہاں مجھو رسو کھولے تا دا عابد کھولے مجھو رسو کھولے تا معروف آپ کھولے مجھو رسو کھولے تا پپی زینب کھولے سجے صداد جے ہتھن میں ہتھ کھڑیوں حکم ملو ہتھ کڑیوں کھولیوں ونن سید سجاد جو ہتھ کڑیوں کھولیوں مکے رب کعبہ جو قسمہ جی آئی سید سجاد جو ہتھ کڑیوں کھولیوں اے آواز بھین جی رسی کھول سید سجاد بھین جی رسی پو کھولی جی آئی آئے پارے بھین جو گلو چنے متو چنے اے آواز سکینہ اتری سے بھاؤ سا محبت جو پارے بھا جو ہتھ کڑیوں کھول رہا ہے پارے بھا جو ہتھ کڑیوں کھول رہا ہے بہت ہی باجی رسی کھول رہا ہے سید سجاد سید سجاد سید سجاد رسی کھولی آواز ہے وطا عطا ماں یزید سنگل ہے حافظ گالہ اللہ کی مشیت ہے جناب سکینہ یزید کے قریب آئے ہکڑو تو کھلتے بیو تو گلے تھے یزید پارے نالو نہ پچھو آواز کہتے ہیں تو ہکڑو تو گلے تے چھوڑنو سکینہ روئی چے یزید کربلا کھامٹھی شام تائی مجھے گلے میں رسو پیلو
गले में ॾाढो दर्द आहे। मुंहिंजा दोस्त आवाज़ अखियुनि ते हथ छो ॾिनो अथई? आवाज़ यज़ीद पर्दो असांजे घर मां निकितो हुयो। मुंहिंजे पुफियुनि जा वार ॾिघा आहिनि, उन्हनि वारनि जो पर्दो कयो। मुंहिंजा वार नंढड़ा आहिनि, तंहिंजे करे मां हथनि जो पर्दो कयो। आवाज़ आयो, हा मूं ॿुधो आहे तुंहिंजो नालो छा आहे? आवाज़, मुंहिंजो नालो पंहिंजे बाबे पंहिंजे माउ जे नाले ते फातिमा रखियो हुयो, पर मुहबत जे करे मूंखे कॾहिं सुगैना कंदो हो, कॾहिं रुखया चवंदो हो। आवाज़, मां ॿुधो तुंहिंजो बाबा सां ॾाढो प्यार आहे। सकीना थधो साह भरे चयो, हा मदीनो हुजे हा त ॾेखारियईं। अज़ादारान हुसैन जेके ज़वार थी आया आहिनि उहे ॾिसी आया आहिनि त यज़ीद जो तख़्त हेतिरो मथे, हुसैन जो सिर हेठि पियल, सैद ज़ातियूं बीठियूं आहिनि। मुंहिंजा दोस्त यज़ीद ने तश्त तां कपिड़ो हटायो जंहिंमें हुसैन जो सिर पियल हुयो। जीअं ई सकीना बाबे जे सिर खे ॾिठो डोड़ी, हेॾा सकीना डोड़ी, हेॾा यज़ीद ताजा इहो ई न, जीअं मां थो चवां, जीअं मां थो चवां ईअं बाबे खे सॾु कर, जीअं मां थो चवां ईअं बाबे खे सॾु कर। सॾु करे सां कीअं थो अचे कि भला हे चवणा हुया या जलल चोलो, जलल चोलो। जनाब सकीना फैलायो, बाबा तोखे वास्तो मुंहिंजे जलल चोले जो, या अल्लाह तोखे वास्तो सकीना जो यतीमीअ जो। बाबा दुश्मन जी दरबार आहे, बाबा थियर पीउ खे ॾाढियूं प्यारियूं हूंदियूं आहिनि। बाबा जल्दी हली आहे, हुसैन जो सिर बुलंद थियो, हुसैन जो सिर बुलंद थियो, सकीना जे गोद में आयो। ॿार जी फितरत आहे, हीउ रोए पियो थो न ॿार, हिन जी फितरत आहे। मां घर में चवंदसि सॼो ॾींहुं इंतज़ारु कंदो त शाम जो पापा अचे त मां पापे खे दाह ॾींदसि त अॼु अम्मा मूंखे चमाटूं हयूं हुयूं। जीअं ई हुसैन जो सिर आयो, सकीना पापे जो मथो चुमी चए, पापा तोखां पोइ शिमिर मूंखे चमाटूं मुकमिल न थे जिंदगी ते एतबार कोन्हे। अलीअ जे इज़्ज़त जो कसम आहे, असांजे आइमा फरमायो त काइनात में ॿ क़ैदी अहिड़ा थी गुज़रिया आहिनि। हिकु इमाम मूसा काज़िम जंहिंखे कड़िन सूधो दफ़न कयो वियो, ॿी सकीना जंहिंखे रसीअ सूधो जेल मजा बि हथा मल्हायो, जेल मजा बि हथा मल्हायो। मुंहिंजा दोस्त जॾहिं आले मोहम्मद खे रिहाई मिली, जनाब रुबाब सकीना जे कब्र ते आई। मूंखे हिन मिंबर जो कसम आहे, सैदे सजाद फरमायो जॾहिं अमा रुबाब भेण सकीना जे कब्र ते आई, बीबी कब्र सां गॾु सुम्ही पई, बीबी कब्र सां गॾु सुम्ही पई ऐं कब्र खे फाकुर पातई। ईअं जीअं मां राति जो नंढड़े ॿार खे झोलीअ